बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। नाज़रीन इकराम, पाकिस्तान की अदालती तारीख में अजीब व गरीब वाक़यात हो रहे हैं। चीफ जस्टिस अदालत में अब दीदा मेरा भी दिल और जज्बात हैं, तनकीद का जवाब भी नहीं दे सकते। एक जज को सजा देने का कहा जा रहा है। ये चीफ जस्टिस उमर अता बंदयाल साहब की बात है। आगे से वकील का कहना है कि आप जज्बाती हो सकते हैं तो हम भी। नाज़रीन इकराम, सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में पंजाब और खैबर पख्तूनख्वा की असम्बलियों के इंतखाबात मुलतवी करने के खिलाफ दायर की गई पीटीआई की आइनी दरख्वास्त की समाअत के दौरान एक मौका पर चीफ जस्टिस उमर अता बंदयाल शदीद जज्बाती हो गए और फरते जज्बात से इनकी आवाज़ भरा गई और आंखों में आंसू आ गए। उन्होंने कहा, मेरा भी दिल और जज्बात है, तनकीद का जवाब भी नहीं दे सकते। एक जज को सजा देने का कहा जा रहा है साथी जज को ज़िबा कर दूं। इधर उधर की बातों से जज्बाती हो गया था, जिस पर इलेक्शन कमीशन के वकील और साबिक अटॉर्नी जनरल इरफान कादर रोस्टम पर आ गए और चीफ जस्टिस को मुखातब करते हुए कहा कि आपको भरी अदालत में आंसू नहीं बहाने चाहिए। आप जज्बाती हो सकते हैं तो हम भी जज्बाती हो सकते हैं। चीफ जस्टिस को भरी अदालत में आंसू नहीं बहाने चाहिए थे। मुंसिफ जज्बाती नहीं होता। गलत काम हो रहे थे तो आपको रोकना चाहिए था। आयन की रोशनी में फैसले करें। चीफ जस्टिस ने कहा कि जस्टिस मुज़ाहिर को शामिल करना खामोश पैगाम था। पीर का सूरज, यानी मंडे वाले दिन, पीर का सूरज नवीद लेकर तलू होगा। जो कुछ किया ईमानदारी से, हुकूमत और अपोजिशन मुज़ाकरत नहीं करते तो फिर अदालत आइनी किरदार अदा करेगी। 2 साल से हमारे साथ ज्यादतियां हो रही हैं, हमारे अहले खाना को सजाएं दी जा रही हैं, हम खामोशी से ये सब कुछ बर्दाश्त कर रहे हैं। सुप्रीम कोर्ट मुतहिद है और कुछ मामलात में अब भी मुतहिद है। उन्होंने सुप्रीम कोर्ट के सीनियर तरीन जज मिस्टर जस्टिस काजी फायद ईसा के खिलाफ पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत की जानब से बनाए गए रेफरेंस का हवाला देते हुए कहा कि टैक्स का एक मामला सुप्रीम जुडिशल काउंसिल में भिजवा दिया गया और जस्टिस काजी फायद ईसा को हमारे सामने कटहरे में खड़ा होना पड़ा था। 2019 से लेकर 2021 तक जस्टिस काजी फायद ईसा का फुल कोर्ट में केस चला और सजा अदालत को मिली। उन्होंने कहा, हमेशा हमें ही निशाने पर रखा जाता है। उन्होंने अटॉर्नी जनरल को मुखातब करते हुए कहा, आप पूछ सकते हैं कि जस्टिस वज़ीर अली अकबर नकवी को बेंच पे क्यों शामिल किया है। इन्हें शामिल करना एक खामोश पैगाम देना था। कभी इनके एहसासों की खबरें आ जाती हैं और कभी ऑडियो लीक हो रही है। पिछले 2 सालों से ही हमारे साथ सख्त ज्यादतियां हो रही हैं। उन्होंने कहा, हमने आइन के साथ वफादारी का हल्फ उठा रखा है। मैं इस ऑफिस का आज शायद आखिरी जज हूँ जिन्हें जनरल परवेज मुशर्रफ के दौरे हुकूमत में निकाल दिया गया था और वकला तहरीक के नतीजे में बहाल हुए थे। उन्होंने कहा कि जजों को उनके दफातर से निकालकर घरों में नजर बंद कर दिया गया था। मेरी जिंदगी का मौजज़ा था कि जब जज बहाल होकर वापस दफ्तर में आ गए थे, क्योंकि 90 की दहाई में कई बेहतरीन जज वापस नहीं आ सके थे। इनके लिए कोई वकील सड़कों पर नहीं निकला था। इस वाक़े ने मेरी जिंदगी का नजरिया ही बदल दिया था। ऑडियो लीक की बुनियाद पर कैसे निशाना बनाया जा रहा है। अगर आप कानून पर बात करें तो मैं बतौर जज सुनूंगा, मेरे जजों के बारे में बात करेंगे तो फिर मेरा सामना करना पड़ेगा। उन्होंने कहा कि मेरा भी दिल है, मेरे भी जज्बात है। आज तक जो कुछ किया है पूरी ईमानदारी से और अल्लाह को हाजिर नाजर जानकर आइन और कानून के मुताबिक किया है। अगर टैक्स का मामला है तो मुतल्लिका अफसरान को कहें कि वो सुराख लगाएं। टैक्स के मामले में एक जज का कैसे ट्रायल करें। फाजल चीफ जस्टिस ने इस्लामाबाद हाई कोर्ट में मेरिट पर माल करके पसंदीदा लोगों को नौकरियां देने की पदाश में वकला तंजीमों के दबाव पर इस्तीफा देने वाले सुप्रीम कोर्ट के साबिक जज इकबाल हमीदुर्रहमान का जिक्र करते हुए कहा, मैंने तो अपने दोस्त जस्टिस इकबाल हमीदुर्रहमान को भी बार के दबाव पर इस्तीफा देने से रोका था, लेकिन उन्होंने कहा था कि मरहूम बाप पाकिस्तान के 2 लख्त होने से मुतल्लक तश्कील दिए गए हमीदुर्रहमान इंक्वायरी कमीशन के सरबराह जस्टिस हमीदुर्रहमान की रूह को क्या मुंह दिखाऊंगा। फाजिल चीफ जस्टिस ने कहा कि वो एक बेहतरीन जज थे, जिस पर इलेक्शन कमीशन के वकील और साबिक अटॉर्नी जनरल इरफान कादर रोस्टर पर आ गए और चीफ जस्टिस को मुखातब करते हुए कहा कि आपको भरी अदालत में आंसू नहीं बहाने चाहिए। जब ये सारे गलत काम हो रहे थे तो आपको चाहिए था कि आप उसको रोकते। नाज़रीन इकराम, ये सूरत हाल बनी हुई है, बड़ी तकसीम हो गई है सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में इस वक्त। सुप्रीम कोर्ट के जजेस के दौरान 9 का बेंच बना, 2 चले गए, फिर 2 चले गए, अब 3 रह गए हैं सिर्फ। आप इनके लिए भी जज्बाती हैं।
ہم وکلا برادری بھی جذباتی ہو سکتے ہیں. آپ سارا معاملہ وکلا پر مت ڈالیں. اگر وکلا جذباتی ہوگے تو آپ نے وکلا سے متعلق جو بات کہی ہے وہ درست نہیں ہے. ایک منصف کبھی بھی جذباتی نہیں ہوتا. منصف تو آئین و قانون کے مطابق فیصلے کرتا ہے، جس پر فاضل چیف جسٹس نے کہا کہ اس عدالت نے ہمیشہ آئین کو ہی فوقیت دی ہے. انہوں نے کہا کہ آئین ہمارے لیے، اس قوم کے لیے، اس معاشرے کے لیے بہت اہم ہے. یہ وفاق کو قائم رکھتا ہے، جمہوریت کو زندہ رکھتا ہے. آج جب آپ پارلیمنٹ میں جاتے ہیں تو آپ کو پارلیمنٹ سے خطاب کرنے والے ایسے لوگ نظر آتے ہیں جو کل تک قید میں تھے اور انہیں غدار قرار دیا جا رہا تھا. وہ اب وہاں پر خطاب کر رہے ہیں اور انہیں عزت دی جا رہی ہے کیونکہ وہ عوام کے منتخب نمائندے ہیں. اسمبلی کی مدت 5 سال ہوتی ہے، لیکن ہاؤس کے سربراہ کو اس کی تحلیل کا اختیار حاصل ہے. 2 صوبائی اسمبلیاں تحلیل ہونے سے لے کر اب تک 90 دن کا وقت ماہ اپریل میں ختم ہو رہا ہے. فاضل چیف جسٹس کا کہنا تھا کہ ایک عمل یہ ہوتا ہے کہ معمول کے مقدمات متاثر نہ ہوں. موجودہ دور میں روز نمٹائے جانے والے مقدمات کی تعداد بڑھتی جا رہی ہے. بعض اوقات تمام جج پرنسپل سیٹ پر دستیاب نہیں ہوتے. گزشتہ ہفتے کے دوران کوئٹہ، کراچی اور لاہور میں بھی بینچ تشکیل دیے گئے تھے. اس ہفتے بھی لاہور میں بینچ تھا. پنجاب اور خیبر پختونخوا کی اسمبلیوں کے انتخابات ملتوی کرنے کے خلاف دائر کی گئی تھی. درخواست کی سماعت کے لیے 9 رکنی بینچ تشکیل دیتے وقت میں نے تمام ججوں کے بارے میں سوچا تھا. 9 رکنی بینچ بناتے وقت سوچا تھا کہ اس بینچ میں سینئر سے لے کر نئے آنے والے تمام ججوں کی نمائندگی ہو. میں نے جسٹس عطا من اللہ کو آئین سے ماہنگ پایا ہے. جسٹس منصور علی شاہ، جسٹس یحییٰ افریدی، جسٹس منیب اختر اور جسٹس اعجاز الحسن آئینی امور کے ماہر ہیں. مجھے کہا جا رہا ہے کہ ایک اور جج کو سزا جا کر پہلے ان شواہد کا جائزہ لے. سپریم کورٹ میں 20 سال کی نسبت بہترین جج ہے. جسٹس عائشہ ملک اور جسٹس شاہد وحید کے فیصلے پڑے. جسٹس شاہد وحید نے کل بہترین اختلافی نوٹ قلم بند کیا. انہوں نے کہا کہ سیاسی معاملہ چل رہا ہے جس کی بنا پر سپریم کورٹ کے ججوں کو سنی سنائی باتوں پر نشانہ بنایا جا رہا ہے. سپریم کورٹ متحد تھی اور کچھ معاملات میں اب بھی عدلیہ کس طرح متاثر ہو رہی ہے کوئی نہیں دیکھتا. اہم عہدوں پر تعینات لوگ کس طرح عدلیہ کا نشانہ بنا رہے ہیں. فاضل چیف جسٹس نے اٹارنی جنرل کو مخاطب کرتے ہوئے کہا کہ سوری، میں ادھر ادھر کی باتوں سے کچھ جذباتی ہو گیا تھا، آپ کیس کی بات کریں. آئین کی منشا ہے کہ اسمبلیوں کی تحلیل کے 90 روز کے اندر اندر انتخابات منعقد کیے جائیں. انہوں نے کہا کہ ہم یہاں پر مشکلات پیدا کرنے کے لیے نہیں بیٹھے ہیں، سب کو ماضی بلانا ہوگا. پاکستان کو بغیر بادبان کشتی بنا کر نہیں چھوڑا جا سکتا. آج ہم پر الزامات لگائے جا رہے ہیں اور کسی کو پرواہ نہیں. ہم نے بہت سی تکالیف اٹھائی ہیں. تو جناب یہ سپریم کورٹ آف پاکستان میں بڑی عجیب و غریب صورتحال بنی ہوئی ہے اور اللہ تعالیٰ ہمارے ملک پر رحم کرے. ہماری حکمران اشرافیہ جو ہے نا، انہوں نے عوام کے لیے تو کبھی نہیں لڑے، اب یہ اپنے اقتدار کے لیے لڑ رہے ہیں حکمران اشرافیہ.